जय जोहार संगवारी हो। तो आज मैं जेकर चैनल के लॉन्ग वीडियो लाए हों, ओकर चैनल के नाम है शंकर आनंद। शंकर आनंद भाई के चैनल से मैं बहुत सारा वीडियो शेयर कर चुके हों, तो बहुत दिन बाद लॉन्ग वीडियो उनके चैनल से लेके आए हों। वीडियो के शीर्षक है महतारी वंदन योजना। ये पार्ट 1, पार्ट 2 में है, दोनों, एक वीडियो 8 मिनट के, एक वीडियो 9 मिनट के। तो चलो वीडियो शुरू करथन। और वीडियो पसंद आही तो वीडियो ला लाइक करहू, चैनल पे मोर नया हो तो चैनल ला ना चाहते हुए फिर से बोल दे, सब्सक्राइब कर दो। तो चलो फिर से वीडियो शुरू करथन। आदत पड़ गई बोले के, का करूँ, जब बोलथों तो फ्लो फ्लो में निकल जाथे। अब मैं जानथों मोर बोले से कोई सब्सक्राइब करे वाले नहीं हो, लेकिन फिर भी मैं बोल देंव। लेकिन वीडियो जरूर लाइक कर लेना। और तुमला काकर वीडियो पसंद आथे, अगर चाहो तो कमेंट करके जरूर बता देना। चलो, तो चलो पार्ट 1 महतारी वंदन योजना शुरू करथन। एकर ओरिजिनल वीडियो लिंक और चैनल के नाम डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, चेक कर लेना। रात दिन चिल्लाई बहुत आएगा। हाँ, लेकिन छिपा जाए कछु लेना रही ना, चुप्पे से निकल जाही, मैं दम तक घलो नहीं पाऊँ। काय करत हस तैं जी? काम रही तो चिल्लाही नहीं। तैयारी करत हूँ। तैं भैरा होके कोशिश मत कर, हंसिया ल गरम करके लात हूँ, तोर कान में बोद देहूँ, तेकर सब ठीक हो जाही। ले भाई के डॉक्टर साहब, मोर कान के इलाज झिन कर तो, का काम हे तेला बता। अजी मैं सुने हवं महतारी वंदना योजना के कुछ फारम भरात हे। मैं तो खाली सुने हूँ, मैं तो देख के आगे हूँ। त देख के आबे त फार्म ल घलो भरबे। नहीं भरन जी, एक तो सरकारी काम काज भरेस नहीं? फट लागथे। और वैसे भी हमन ला पैसा के तो कोई जरूरत नहीं है। हाँ त ठीक है, त तैं हर महीना मोर खाता में 1000 डाल देबे। केती मेर भरात हवय फार्म ह? बता ना। उचित दे, आज भर के आ जात। आंगनबाड़ी में भरात हे, जा। अच्छा, हाँ, तो मैं जल्दी से जात हूँ। और का का लागही, तेला मैं पूछ के आ जात हूँ, ठीक है? तो नहा तो ले तो जी। अतकिच तो मोला मरन लागथे गा। फोटो लगही, आधार कार्ड लगही, ओकर लगही। तो वैज्ञानिक ह घलो जम्मो प्रकार के दवाई ल बना डारे। एक ठन नहाए के गोली दवाई ल घलो बना डारे, तो का हो जाए? हाँ, ले तो ठीक है, जाओ, उसने आके नहाबे। ये तो इसने मयारू मोला बने लागथे। अइसने मयारू बने लगथे, एकर का मतलब? यानी कि तू नहाए बर मना करही? बारे। हाँ, तो ठीक है, तो मोर बर सादा रसगुल्ला लेके आबे। सादा रसगुल्ला ल कहत हे? हाँ। मुंह से पूरा रस चुगे। खांसी में बदल जाही। हाँ, तो ठीक है, तो मोर बर नमकीन लेके आबे। अबे नमकीन ला कहाँ कहत हस? लाना कुछ नहीं है। समझे मन नमकीन है जी, ये नमकीन ले काय खाबे? जो ठीक है, तोर मन हे, जेला पाबे तेला ले आबे। अउ होटल के काय चीज ला खाबे? तोर लाइक तो कुछ नहीं बनाए होटल में। ये तो भी खाने मजा। कंजूसड़ा। पूछतेच का है? बड़का बड़े बड़े गोठ गोठ खाथे। हाँ, गोठ के तो बड़े बड़े होथे। कैसे मिलिस फार्म जी? हाँ, मिलिस हे ना। का का लागत फार्म में तो? हैं? 1 किलो फेयर लवली अउ आधा किलो लिपस्टिक। सही से बता, का लागत तेला? फोटो। आधार card, pan card, ration card. अउ? ये का? अउ शादी प्रमाण पत्र। शादी प्रमाण पत्र? काला कथे कि शादी प्रमाण पत्र? महूँ नहीं जानत जी शादी प्रमाण पत्र ला जी। सब्बो चीज ह त हवय जी, खुश हो गए। फिर शादी प्रमाण पत्र नहीं, शादी प्रमाण पत्र ला फिर शादी करे झन लागे। छोटे बहिनी निकालबे, एकर का मतलब? हाँ, लेकिन ये दारी फेरा के बेर तो छोटे बहिनी ला निकालबे भाई। वो दारी उसने बदल दे रहिस हे, कोने ते, तेकरे पाके तैं आगे हस। चुपचाप रह, आने ताने झन गोठाते। गोठायो घलोक ला नहीं आवय। जा तो तू सरपंच ले पूछ के आबे, शादी प्रमाण पत्र का का लागत तेला। चल, कम से कम जूता ल पहिन ले। पुराना वीडियो हे, जब एकर घर प्लास्टर नहीं होइस हे। हाँ जी। का होगे? एक एक ठा जूता ह मिलत हे जी, एक ठा वो कहाँ हे? देख ना, ओइच मेर होही। नहीं तो मिलत हे जी, आ ना खोज के बताबे। हाव, हाव, आत हँव। कल तो इही जगह फेंक के मारे रहेंव, देख ना तो सोफा के फेंकाय होही। अयो बा। बहुत चीज ला बताना रहिस हे। तो दाना घर में मोर घलो इज्जत हे। तुम्हारा रिस्क नहीं है। तोरे चक्कर में मार खात हँव मैं। है भी। फिर मांगही कुछ। जम्मो अंगत ला खोज डारेंव, ना कछु खाए के, ना कछु बनाए के। काला लाही। काम कर, ओकर जगह फोन लगा ले। वाह, ये तो घरेच में बैठी है। तो ओला कछु कहिबे तो, तो लावय नहीं। आइडिया। हेलो। हेलो, कहाँ हे जी? हाँ जी, तोर अब्बड़ याद आत हे जी। हाँ। तो भाई के रखत हँव त। रग रग से वाकिफ है। आ जी। आई? जा, जल्दी तैयार हो जा। काबर जी? ए, सरपंच सचिव घर जाए बर लागही जी। तो सरपंच सचिव जगह काबर जाए लागही? शादी के प्रमाण पत्र ला वही दुनों झिन मन तो बना के देथे जी। हाँ। बता। ते तो फिर दहेज के केस वाला भी हो। होशियार है। अरे जकाड़ो सही लागथा जी। जा भाई, तैयार हो। गाड़ी कमरा में होशियार है। चल, ओकर तैयार होत ले महूँ गाड़ी वाला पूछ लेथे। हैं? हाँ जी। का हो गे? सलवार सूट ला तो निरमा म धोए रहेंव त छोटे लागत हे जी। त का हो गे त? ताने लेते ना जी। मोर जगह एक ठो उपाय हवय। का उपाय? वैसे तरीका अच्छा है कि वही पानी में नहा ले, छोटे हो जाते हैं। निरमा में सूट ला धोए हस ना, ओइच में जा नहा ले, बरोबर फिट ही तहले। ये सूटे ते पहिनना जरूरी हे? आने साड़ी नहीं पहिने सकत हस? जाओ ते जल्दी तैयार हो। महतारी वंदन योजना। सूट में एकर ध्यान लगे रहे। चल जी, हो गे तैयार, धर डारे राशन कार्ड अपन। चल। खत्म। पहला भाग तो खत्म हो गया। चल ना, त पहले निकल। चलो, दूसरा भाग। चलो, बोलत तो रहूँ कि दोनों भाग आज वो कर देथों, लेकिन 18 मिनट फालतू बड़े हो जाही, छोड़ो, अगले दिन नेक्स्ट एपिसोड ओकर से शेयर कर दूँ तुमन ला। तब तक के लिए जय जोहार। वीडियो पसंद आही तो लाइक कर लेना।